कइसे करथस तें हो? एक कन बाँच गे। कइसे हो? नहीं तो डसेच रहतिस। यहाँ काबर ढोलकथस तें हो? नांगिन नाचत हों, सब ला चोरो बोरो बिगाड़त हों। आई कहीं अइसने नांगिन, आई त मैं गाना वा दूसरा बाजातिस पहिली हो। हम तो सबे गाना में नाचथन या। आई कहते वइसने सबे गाना में नांगिन डांस करत हों बहिनी। ते काबर आहस? काबर आहस कथा, ई कहान। हमर घर के हावे का या? त दई तुंहर घर के नइ आहे। अउ तुंहर घर के हा? आज से दोबला हा। त तुंहर घर के हमर घर के कोन हे? एकेच हे। ना, ना, लइका एकेच रे। अरे, मैं नइ जानों, गुड्डू नइ जाने। एकेच हे। आज से। आई कहाँ हे तया? चल खाना खाबे केहे हों। हाँ। मर जाहूँ, मर जाहूँ कथे। आई? त मैं कथों, मर जाहूँ, मैं कथों, जा ना मर जा। त तें ह मोला काबर ढकेलत होबे? ओइसने ढकेले गो, मर जाहूँ कथे। वहाँ ते ढकेल देस घर ले बहिनी हो। त काबर नइ ढकेलबो या? आई, काबर या? मरइया ल भगवान नइ रोके। बात ह सही हे रे। हैं? अउ 10 झन कहाथे मैं मरे ल जात हों, मैं मरे ल जात हों। आई। त मरथे ते मन बता के जाथे। आई, कोन ह बात हे कि जानत थोड़ी हो, कति जान मरही तेला। जी खिसिया गे मैं कहा, हाँ। जा ना मर जा। हमर बर आदमी के कमी हे का या? आई, वइसन बात नहीं बहिनी, आदमी के कमी वाले। अब मैं तुंहर घर डहन हावे के एक माँ चुप्पे मिटका घर में हावे हों। अउ जब के घर ले निकले बहिनी, तब के घर एकदम सुन्ना सुन्ना लगथे या। ना तो घर में रहेल भाई, ना तो खाल भाई, पियल हाँ या। भाई। सही बात हे। सुनत हस बहिनी? हाँ। महूँ ला भी एहसास होथे या। हाँ। जतिक जान के गे हे, ततिक जान के। मोर जी हा धाय भाय। आई? धाय भाय होथे या। हाँ। एक काठा भात, एक काठा भात रांधे रहे हों। एक काठा के? चेटी मेटी के। आई, चेटी मेटी, ये कब के नावा चावल ये हव, का धान के आई, होई? पतला चाउर गा। आई, ये चेमटी होही वो? आई, हाँ, ओइसने वाले या। आई। ओकर सुरता कर करके, सुरता कर करके, एक काठा भात ला खा डरेन गो। आई, एक के दिन में हो? आई त या। आई, वो के हफ्ता पूरे रहतिस या? आधा ला ऊपर रहतिस हे। हाँ, सब बोल खा डरे हो बहिनी। ले देख तो यार। हाँ। ते घर ले बहिनी जाके निकाल दे। हाँ। अउ रिसे रिस में सिरतोने मर जाही तब। इला कथे, रिस खाए बुध ला, बुध खाए परान कथे बहिनी। हाँ या। जब के घर ले निकल तब घर कइसे लगथे, इला कथे सियान मन, हाँ। जेकर पति हे बहिनी, ओकर गति हवय या। जेकर पति नहीं हे, तेकर कोई गति नहीं हे या। सही बात हे बहिनी। जेकर पति नहीं रहे, तेकर कोई गति नहीं रहे बहिनी। बिचारी मन काकरो सन हाँस के गोठिया नहीं सके या। कोई गोठिया दिही, हाँ। लोगन ह दूसरा सोचथे। गलत समझथे बहिनी। तेकर ले अपन पति कनवा रह चाहे खोरवा रह। चल खोज के ला ले अभी बढ़िया। मैं ज्यादा दूरिहा नहीं के होही। ले चल। आई ले चल। आई खेले कहाँ जाबो या? आई चल नहीं कहाँ जाबो या? आई दुरुगा भेलाई। अगला डोंगरी फल्ला साथ रहे। कोई का नहीं दिखाथे बहिनी। केते डहन के होही या? कोन जगह? ऐ दुरुगा भेलाई, अगला डोंगरी फल्ला साथ रहे, नजरा से मायला तोरी, नजरा से मायला तोरी। दुरुगा भेलाई, अगला डोंगरी फल्ला साथ रहे, दुरुगा भेलाई, अगला डोंगरी फल्ला साथ रहे। कइसे बाबी देखे का, कहाँ डरा रहे सिया? काकर बइला या? ए, कहाँ या? काकर बइला मार के गो। बइला या? पिवरा बइला या। अरे, ते काकर बइला होही या? कोन जन या, चल तो देखबो। हमें जानन नहीं काकर बइला हे ते। काकरो बइला रहा बेचारा, लक्ष्मी हो, हाँ, लक्ष्मी। बहिनी। ए, एक चोता गोबर ल तहू दे बेचारा। हाँ। चूल्हा लिपे तहू काम आए बहिनी। हाँ, बहिनी। चल, देख लेथन। आई। एला तो वहाँ काकर बइला होही कथन। तेहा तो हा बइला ही कहत रहे हो। ये तो हमरे बइला या। आई। त ये एकर काबर सुते होही या? मर गे दीदी, सुते सुते। तो कहीं लगथे, ये मरे हे का नहीं मरे, ते जानथस, मर गे कथस। आई, हाथ में तो फंस गे या। आई, त देख ना या। देख तो या। यहाँ ते कड़ा हो गे, कड़ा। बने देख बहिनी। ठंडा में गो, ठंडा में। हाँ। ठंडा में ठन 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 करत हे। हाँ, वो घंटी वाले। नहीं है। हाँ? नहीं है। बने जांच कर या। ए हाथ ला देखबे दीदी। हाँ। मर गे होही त लझरंग ले गिरही। अउ? जियत होही दिल लगा के। ले भल बहिनी देखत हों या। आई। कहाँ जाथस त या? काय बात हे ते या? आई बाजिस तो बहिनी। आ, कर दे। एक ठन उपाय हे दीदी। आई, का उपाय हे? ये जियत होही ना, हो सकथे सांस ला बोजे होही। हाँ। मैं अगरबत्ती तिपो के आत हों। तान कैसे करबे? ए हाँ। आई। ए चक्कू के ना धार ला मैं आगी म तिपोत हों। आई तहां नहीं आ। एकर नाक में खुभेसबो। आई। जियत होही ना प्राण दे भागही। अउ कैसे करथस वो? जियत होबे त बता। सुन, सुन। नहीं तो मैं तो तेरा थो। तोर नाक ल दागहूँ। आई? नहीं है। नहीं है कथस या? सूखा है, सूखा। का है सूखा है या? मोती पानी नहीं है दीदी। आई? बने देख या। ए दादा, पानी हटा के कर देते हैं। बोल तो विक्की। पानी हटा के वो। नहीं है। नहीं है कथस बहिनी। अब कैसे करबो चुचरी? एला कैसे करबो? हाँ। ये दू मुंगा काट। आई, काट के कैसे करबो? बोरी में भर के लेबो। आई, ले देखथस। एला काट के बोरी में भर के तरिया नदिया में फेंक देबे। ये गांव के मन ह पूछही, तुंहर घर फलाना ह नहीं दिखत हे, कहाँ चल दे हे? ऐसे कही त का जवाब ला देबो बहिनी? कैसे करबो या? तेकर ले ऐसे करबो या। चल मर गे कहिके रोबो, पूरा गांव भर के मन ह जान डारही या। कोतवाल कर हांका ल परवाबो लकड़ी से। हाँ। लकड़ी सेने बर तो नहीं जान सकन। हाँ। आधा भूंजबो, आधा ल पठौहा गोंजबो। कस नो करस बहिनी, फेर रोबो तभे हमर काम ह बनही या। त मैं ह एको घाव नहीं रोहों या। कैसे या? मोर तो आदमी एको घाव नहीं मरे एको। सबके आदमी एक एक घाव मरथे, घेरी बेरी नहीं मरे वो। ले चल बहिनी। चल। ले चल। हाँ। ले रो बहिनी। ले। तोरी घर दुआरी ला छोड़ के चल राजा। हरिओम। तैं हा माटी के ओलमा, माटी के जठना बना रे राजा। राधे राधे। चुप रे। का हो गया? नामा जगह ससुरो ना। मोला माटी के ओलना, माटी के जठना बनाए जोड़ी। इहा तनवा दिहा। ए तोर इहा उहा का हे? आई इहा उहा कथस या। जब तक इहा उहा नी कबे बहिनी, तब तक ये सांस ला कैसे लेबे या? ये तो सांस ले के जगह हरे या। आई हव या, ले चल। हाँ। चलो बहिनी। हव या। त महूं ला तो रोवन दे। मोरो तो आदमी हे। रोना रोथस, महूं ला दरद हे। मोरो आदमी। तिही छाव बे रानी। महूं तो रानी हों। रोना रोथे खेलवारी हा। ते कइसे मर गे राजा, ते कइसे मर गे जोड़ी, ते कइसे मर गे राजा। इहाँ जियत रहा जोड़ी, एक पौवा ला पेला भाई, आधा पियन जोड़ी। इहाँ मैं अइसन दुख ला नाई जाने रहितेंव राजा। मोला संग लगा ले जोड़ी। उठ जा मेरी जान, निकल गे तोर प्राण। ओ स्वामी, प्राणनाथ स्वामी। यहाँ रोवत रहेंव त चुप करा देस रे। यहाँ। नाने, नाने, मुरे, नाने, नाने, नाने। आई, चुप बहिनी। आई, चुप भैया। आई, चुप बहिनी। आई, चुप भैया। आई, कहाँ चल दिस या? आई, कहाँ चल दिस रे? कहाँ चल दिस ओ? अरे, ये दो, ये दो, ये दो। अरे, का या? दीदी। हाँ। दियार खा दिस या, दियार खा दिस। आई, दियार खा दिस कथस, तेकर कहीं चिन्हा नहीं दिखे दियार के ओ। अरे, बात ते वो। आई, कहाँ ओ? बड़े जानकी धान अइसे उड़ात उड़ात आइस हावे दीदी। हाँ। लीम के रुख, अमली के रुख में टांग दिस दीदी। आई, वो हा नो हे वो। वो तो अमली फरे ते हरे। हई त कहाँ गे होही? आई, कहाँ गे होही कथस? तोला बने देखे बर केहेंव ते नहीं देखिस या। मर गे हे तइसे एकदम सांस ला बंद कर दिस होही। हमन भुला गे रोए बर बहिनी, अउ सुट ले वो हा रेंग दिस या। वो हा कहाँ चो नी जाय? कहाँ जाही वो हा? अपन भैया घर जाही। घर के सिवाय वो कहाँ चो नी जाय वो? ले चल। आई, ये दीदी, आवाज का? आई, काय बहिनी, काय? आई, पूछ ना बहिनी। आई, तोर देवर आहे का या? आई, हमर घर नइ आहे दाई। आय होही, दोगली नहीं तो। नइ आहे रे, काला झूठ बोलबे, आय कि तनी बताते नो। तोर जेठ ला पूछ तो। काकर जेठ ला? आई, ओ हमर मन के जेठ हरे ओ। आई, हमर मन के जेठ हे। तो कैसे गोठियाथव दाई? ए गुड्डू भैया। का हे? हमर देरानी मन आहे, तोला बलावत। हाँ, ये मन कैसे बिहने बिहने लागे? पाँव परत हन हो। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। पाँव परत हन हो। खुश रहो, खुश रहो, बढ़िया। सब बनेच बने? नहीं हन हो। नहीं हन? अरे, तुमन तो मोर आगू में खड़े हो भाई। तुम्हर भाई नहीं हे। हाँ, कहाँ? चारा में गिस? तुम्हर भाई नहीं हे, नकुल ह। के कैसे नाव लेथस का? चुप या, चुप। चारा में गिस होही। आज बिहने के नहीं हे हो, कहाँ हे ते? अरे, धान बीजा बर चल दिस हे, धान बीज लहूँ भैया कहत रहिस हे। दुनिया भर जानबूझ के मत पूछो। अउ तुम्हर बखरी डहन हावे त कोन हे? ले, कति जानो बखरी डहर काम करत हे, तेला जाके देख। देखा। अरे, आता था मन देखे हन। अब वो टूरा आइस हे, बतात रहिस हे, जियो मारो झगड़ा होत भैया, दोनों सौत अइसे कहिके, मैं भाई के तुम्हरे घर कोती रहूँ, मैं वो घर डहर नहीं जाऊँ कहिके। अब ये मन तो आप बड़ा सलाह सुमत से आही हे। का सही, का झूठ हो? ये नकुल। का बात हे? अरे आ दे दे। काय भैया, काय गा? अरे आ दे दिया। का होगे गा? काबर अब्बड़ चिल्लात हस आज? कस रे? हाँ। ये हम तभी ना आए। हाँ। अब बतात रहे। हाँ। दोनों सौत मन मारे झगड़ा होत हे कहिके। हाँ। एमन तो एदे आहे दोनों बहू रे। वाह। आई हो जाते इसिया। आज तो एकदम सुनतहा से आहे गा। हाँ? घर में मैं रहेंव त रोज के झगड़ा होवई के मारे मैं त्रास रहेंव। एकरे सेती मैं भैया घर डहा जात हों, अब मैं ओ डहा ले नी आंव, अइसे कहे हों। अउ आज खोजत आहे त कतिक सुनता हस। अब तेह झूठ बोलत हस कि एमन झूठ बोलत हे, त मोला समझ नहीं आय भाई। देखो, नारी से देवता हारी। हाँ, वो तो दुनिया कहावत हे। त तुमन तो नरवा ढोर गा हो। हम बतात हन, सुनो। अब बताओ ना भाई। अब तुमन पतियाहू तब सही हे। काबर नहीं पतियाबो का, बताओ ना। ए दे, एक दिन के बात हे। हाँ, हाँ। डेली चारा मा जाथे, रोज के चारा मा जाथे। हाँ, काम रहत होही त जात होही ना वो। चारा मा ले तीन ठन चार ठन लाथे सोले, आधा बीच में दू ठन के ढक्कन ला खोले, अउ घर में आथे तहन गब्बर सिंह बन जाथे। एक दिन तो का कहाथे? हाँ। अइसे, ए चिचरी, कितने आदमी थे? त मैं कथों, हमन तो दुए झन न या। त या? पी ले रहा हो, ओला पटके, ओला पटके। हाँ। मैं ह काला पटकथे कहिके निकलेंव। मोला देखिस त मोला जजरंग ले पटक दिस। ए दे काली के बात हे अउ। हाँ, हाँ। कइसे? काली मैं ह 8-9 बजे ले देखेंव रात। हाँ, हाँ, अब कतिक जान ले देखत रहे भैया। तहन मैं कपाट ला लगा के उही कर सूत गेंव। बने करे। अउ ए ह कति ना लट लट ले पी के आइस हो। अउ हमर परसी में एक ठन कुतरी बइठथे। हाँ, वो पटेल घर के होही। करिया वाले। हाँ, हाँ, उकरे छे। अउ पी के आथे, अउ झपाक गिर के, अउ ओकर पूछी डहन चल दिस। का कहाथे? इही कर सुते हे चुचरी, इही कर सुते हे चुचरी। ओकर पूछी डहन ला धर ले रहय। अउ का कहाथे? देख, पइसा मांगे रहे ना, फीता लूहूं कहिके। त तोर बेनी कइसे रहिथे हे कथे। तहन मुंह डहन चल दिस हो। मैं कथों, कोन टुरबुर टुरबुर करथे? कपाट ला खोल के देखेंव। हाँ, हाँ, हाँ। वाह, कुतरी के मुंह म अपन मुंह ल टेका दे रहय। वाह। तहन मैं कथों, हे, खेखड़ू नहीं तो, ए ह चुचरी नो हे, ए ह कुतरी हे। चल घर डहन, अइसे कहिके ले गेंव। सुतायो। हमन ह झगड़ा होय के कारण, एकर पियई कारण हे। नकुल। हाँ भैया। कतको तोला बरज रहेंव भाई। हाँ। ये पियने खाने वाले के संगत में मत रह, अइसे कहिके। हाँ। वइसन में हम बर्बाद हो जाबो। हाँ। हे, हमर पुरखा अतिक बड़े संपत्ति छोड़े हे, हम जियत भर कमाबो खाबो त हमला पूरे बाँचे। बाँचे। हैं? हाँ भैया। अइसन पी पी के घूमबो हम गली खोर गली में फूंकबो त कहाँ बनी? नहीं बने भैया। हम दुनिया के नजर से गिर जाबो भाई। हाँ। देख, कथे सियान मन। का कथे गा? खेत खार ला बेच बेच के फूके, अउ मंद पी के कुकुर सरी भूंके। सही बात हे भैया। जे पिए दारू, ओकर थोथना होथे उतारू। जे पिए दारू, ओकर मुंह होय उतारू। जे पिए शराब, ओकर होथे शरीर खराब। खराब। अरे जे पिए मंद, वो करे गांव भर घूम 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 के लंद फंद। लंद फंद भैया। जे खेले तास, ओ होय पास। वइसन नो हे छोटकी बहू, जे खेले तास, ओकर करम होथे नास। नकुल भाई। हाँ भाई। पानी ला आराम से पी डरही आदमी। हाँ। पर पीने वाला भी, दारू के पीने वाला भी पियत खानी आँखी कान ला मुंद के पीथे। काबर? काबर भैया? कि दारू हा मत पी मोला कथे आदमी ला। हाँ। पर जान के आँखी कान ला मुंद के पीथे। पीथे भैया। भैया, ओकर शरीर के लिए, सेहत के लिए, परिवार के लिए, घर के लिए नुकसान हे मोर भाई। नुकसान हे भैया। आज के बाद, हाँ, ये दारू पिए ला छोड़, अउ ये बहू मन ला धर, अउ एक साथ घर में रहो, अउ कमाओ। ले ठीक हे भैया, आज के बाद मैं दारू पीना बंद कर दूंगा। अब मैं इकरे संघरा लगे रहूं भैया। कइसे करथस बहिनी, कइसे करथस ओ? ए दीदी। काय वो? ओ दे अमली ल देखत हों, खट्टा खट्टा खाय भात। आई? त अइसने कब के लगत हे, का करत हे? ते अस्पताल जाते बहिनी, अउ नर्स मन का चेक वेक करवा लेते हो। गे रहे यार, गे रहे।